बुलेटिन का बाकायदा आगाज करें और सबसे पहले आपको बताएं कि लेस्को के सिस्टम पर 600 मेगावाट इजाफी बिजली के बावजूद लोड शेडिंग का सिलसिला जारी। मुख्तलिफ इलाकों में 3 से 5 घंटे का लोड शेडिंग शेड्यूल नाफिजुल अमल। गर्मी में बिजली लोड शेडिंग के खिलाफ शहरी सरापा एहतजाज। चीफ इंजीनियर ऑपरेशंस लेस्को का कहना है कि लोड शेडिंग की वजह बिजली चोरी, हाई लॉसेज फीडर्स पर लोड शेडिंग कर रहे हैं। लेस्को के सिस्टम पर 600 मेगावाट इजाफी बिजली होने के बावजूद लोड शेडिंग होने लगी। गर्मी की शिद्दत के बावजूद मुख्तलिफ इलाकों में 3 से 5 घंटे का लोड शेडिंग शेड्यूल नाफिजुल अमल कर दिया गया। लेस्को ने 20 से 50% तक लाइन लॉसेज वाले इलाकों में लोड शेडिंग शुरू कर दी। लेस्को के सिस्टम पर इजाफी बिजली होने के बावजूद 200 मेगावाट तक लोड शेडिंग की जा रही है। शहर के मुतादिद इलाकों में बिजली की बदतरीन लोड शेडिंग पर शहरी सरापे एहतजाज हैं। शहरियों का कहना है कि इतनी गर्मी में भी कई घंटे बिजली गायब रहती है। हर बंदा परेशान है, जिस तरह गर्मी बढ़ रही है हर बंदा परेशान है। छोटे छोटे बच्चे, छोटे छोटे घर है, अब बस हो जाता है रात को, परेशानी तो है। बहुत परेशान है आवाम, 8-8 घंटे लाइट नहीं आ रही। लोड शेडिंग कितनी हो रही है गर्मी ਦੇ ਵਿੱਚ। मजदूर तबका 35,000 सैलरी है, वो भी कोई फैक्ट्री वाला देता नहीं है। कोई 12,000 को 18,000 को 20,000, मजदूर तबका किधर जाए। गवर्नमेंट तरजीह बुनियादों पर डैम बनाएगी ना, जब डैम बनेंगे बिजली ऑटोमेटिकली बनेगी। अगर आपके पास डैम ही नहीं है तो बिजली कहाँ से आएगी। लेस्को के चीफ इंजीनियर ऑपरेशंस अब्बास अली का प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहना था कि बिजली चोरी की वजह से लोड शेडिंग हो रही है। बिलों की अदायगी करने वाले सारिफीन को बिजली मिलनी चाहिए, मगर कंपनी के मुफाद के लिए लोड शेडिंग करनी पड़ रही है। पॉलिसी के मुताबिक 11% फीडर्स पर लोड शेडिंग कर रहे हैं। हाई लॉसेज फीडर्स पर लोड शेडिंग की जा रही है। अब्बास अली का कहना था कि न्यू कनेक्शन और खराब मीटर्स की तब्दीली के लिए मीटर्स फराहम कर रहे हैं। हम रेगुलरली जो हमारा ERP सिस्टम हमने बनाया हुआ है उसमें डिफेक्टिव मीटर के भी मीटर इशू होते रहते हैं। न्यू कनेक्शन का भी 1 महीना हमारा डिले जरूर है कि 1 महीने तक जिनकी पेमेंट हुई हमने सारे मीटर इशू कर दिए। अगर कोई पर्टिकुलर केस हो तो आप हमें दें, हम उसको बिलो चेक भी कर लेंगे और उसको सदबात भी करेंगे। बिजली चोरी में मुलविस अफसरान को सजा दी जा रही है। PIA समेत पाकिस्तानी एयरलाइंस की यूरोपीय ममालिक में पाबंदी का मामला। यूरोपीय यूनियन इजलास में PCA से मुताल्लिक रिपोर्ट पेश की गई। CA के दुरुस्त इक़दाम न करने पर यूरोपीय कमीशन ने PIA पर पाबंदी हटाने से इनकार कर दिया। PIA समेत पाकिस्तानी एयरलाइंस की यूरोपीय मुल्कों में पाबंदी का मामला तूल पकड़ गया। यूरोपीय यूनियन की जानिब से पाकिस्तानी एयरलाइंस की बहाली का मामला तूल पकड़ गया। यूरोपीय यूनियन के 31 मई के इजलास में पाकिस्तान सिविल एविएशन से मुतालिक रिपोर्ट पेश कर दी गई। CAA के दुरुस्त इक़दाम न करने पर यूरोपीय कमीशन ने PIA पर पाबंदी हटाने से इनकार कर दिया। जराये के मुताबिक पाकिस्तान सिविल एविएशन शोबा रेगुलेटरी की बदतरीन कारकर्दगी पाबंदी खत्म न होने का सबब बनी। हुकूमत पाकिस्तान सिविल एविएशन में पेशा वराना काबिलियत के हामिल अफसरान तैनात करे। रिपोर्ट के मुताबिक CAA की तरफ से इक़दाम न करना PIA की परवाजें बहाल न होने की बड़ी वजह करार दी गई। फ्लाई जना के तैयारे में फनी खराबी, निजी एयरलाइन का अंदरूनी मुल्क फ्लाइट ऑपरेशन बुरी तरह से मुतासर। कराची से लाहौर, लाहौर से कराची और कराची से इस्लामाबाद की परवाजें घंटों ताख़ीर का शिकार। मुसाफिर एयरपोर्ट्स पर रुल गए। फ्लाई जना एयरलाइन के मसाइल बढ़ गए। फ्लाइट ऑपरेशन शदीद मुतासर होने पर मुसाफिरों को परेशानी का सामना। फ्लाई जना एयरलाइन की कराची से लाहौर और इस्लामाबाद की परवाजें कई घंटे ताख़ीर का शिकार हो गई। फ्लाई जना एयर की शाम 5:45 बजे की परवाज़ कई घंटे गुजरने के बावजूद रवाना ना हो सकी। ज़राए के मुताबिक परवाज़ FJ 8465 घंटे गुजरने के बावजूद लाहौर के लिए उड़ान ना भर सकी। कराची से इस्लामाबाद की परवाज़ FJ 674 भी रवाना नहीं हो सकी। परवाज़ शाम 6:20 के लिए शेड्यूल थी। परवाज़ अब रात 9 घंटे ताख़ीर से रात 3 बजे शेड्यूल कर दी गई है। फ्लाई जना का तैयारे में तकनीकी खराबियों समेत दीगर मामलात से फ्लाइट ऑपरेशन शदीद मुतासर है। सब्जियों और फलों की जायद निर्खों में फ़रोख्त, गिरां फरोश माफिया बेलगाम दुगने दाम वसूल किए जाने लगे। सफ़ेद पोश तबके की कुव्वत खरीद जवाब दे गई। प्राइस कंट्रोल कमेटियां सरकारी नेकनामे पर अमल दरामद करवाने में नाकाम।
सब्जियों की कीमत में इजाफे और जायद नरखों में फरोख्त का सिलसिला जारी है। सरकारी नरखनामे में कम कीमत के बावजूद सब्जियां बदस्तूर दुगने दाम फरोख्त हो रही हैं। आलू दर्जा अव्वल 75 रुपए, बाजार में 95 रुपए। आलू दर्जा दोइम 65 रुपए के बजाय 90 रुपए किलो फरोख्त हो रहा है। प्याज 90 के बजाय 140 रुपए। प्याज दर्जा दोइम 75 के बजाय 155 रुपए किलो फरोख्त हो रही है। टमाटर 38 रुपए, ओपन मार्केट में 85 रुपए किलो। अदरक 645 के बजाय 705 रुपए किलो। लहसुन 640 के बजाय 710 रुपए किलो फरोख्त हो रहा है। लीमू 495 के बजाय 640 रुपए किलो फरोख्त का सिलसिला जारी है। ओपन मार्केट में फल सरकारी नरखों से 30 से 40% महंगे फरोख्त होने लगे। फल खरीदना गरीब के लिए ख्वाब बन गया। केला दर्जा अव्वल 160 रुपए, बाजार में 260 रुपए में फरोख्त। सेब सफेद अव्वल 145 की बजाय 205 रुपए किलो फरोख्त हो रहा है। आम सिंदड़ी 150 के बजाय 230 रुपए किलो। आम चौंसा 170 के बजाय 230 रुपए किलो बेचा जाने लगा। फालसा 250 के बजाय 320 रुपए किलो। पपीता 220 के बजाय 280 रुपए किलो। तरबूज 30 के बजाय 95 रुपए किलो फरोख्त हो रहा है। प्राइस कंट्रोल कमेटियां गरां फरोश माफिया को काबू करने में नाकाम हो गईं। शहरियों ने हुकाम बाला से सरकारी नरखनामे पर अमल दरामद करवाने का मुतालिबा कर दिया। चेयरमैन पंजाब कैटल मार्केट का मवेशी मंडी शाहपुर कांजरा का दौरा। इब्राहिम तारिक शफी ने रेस्क्यू लाइफ स्टॉक और वेटरनरी मेडिकल कैंप का जायजा लिया। ग्राहकों और व्यापारियों को मौसर आगाही फराहम करने के लिए इश्तिहारी मुहिम में बेहतरी लाने की हदायत की। पंजाब कैटल मार्केट इब्राहिम तारिक शफी ने रेस्क्यू 1112 लाइफ स्टॉक और वेटरनरी मेडिकल कैंप्स का दौरा किया। मंडी में नेस्ट सिक्योरिटी कैमरे भी चेक किए। अफसरान ने चेयरमैन इब्राहिम तारिक शफी को मवेशी मंडी में किए गए इंतजामात बारे ब्रीफिंग दी। इब्राहिम तारिक शफी ने हिदायत की कि ऑनलाइन पोर्टल की मौसर तशहीरी मुहिम शुरू की जाए। खरीदारों और व्यापारियों को ऑनलाइन जानवरों की खरीदो फरोख्त बारे मौसर आगाही फराहम की जाए। इमदादी कैंपों में एयर कूलर, नेस्ट और ठंडे पानी के कूलर्स की तादाद में इजाफा किया जाए। चेयरमैन पंजाब कैटल मार्केट का कहना था कि मवेशी मंडी में अमनो अमान की सूरत हाल बरकरार रखने के लिए पुलिस की नफरी तैनात, सफाई के बेहतरीन इंतजाम किए जाएं। वासा इंतजामिया की नाहली से मुतअद्दिद फिल्ट्रेशन प्लांट गैर फ़ाल हो गए। इंसारी रोड, इत्तिफाक गली और सुखनहर अंगूरी बाग के मकीन पानी की अदम फराहमी पर सरापा एहतजाज। शहरियों को दरपेश मसाइल पर यह रिपोर्ट। वासा इंतजामिया की नाअहली के बायस शहरियों को साफ पानी की फराहमी नामुमकिन हो गई। अंसारी रोड इत्तफाक गली का इकलौता फिल्ट्रेशन प्लांट अरसे दराज से गैर फाल हो गया। इलाका मकीनों को साफ पानी के हसूल में मुश्किलात का सामना है। मकीनों ने आला हुकाम से वाटर फिल्ट्रेशन प्लांट फाल करने का मुतालबा कर दिया। सुखनहर अंगूरी बाग के इलाके मकीन 6 माह से वाटर सप्लाई के पानी से महरूम है। मकीनों ने वासा इंतजामिया के खिलाफ एहतजाज किया। मुजाहिरीन का कहना है कि खाना पकाने और पीने के लिए भी पानी मैसर नहीं। इंतजामिया से अपील है कि तरजीही बुनियादों पर पानी के मसाइल हल करवाएं। मुल्तान रोड से मुतसिल शाह फरीद की मरकजी शाहराह टूट फूट का शिकार हो गई। खस्ता हाल सड़क ट्रैफिक के लिए मुकम्मल बंद हो गई। 2 साल कबल सीवरेज लाइन डालने के लिए उखाड़ी गई सड़क ताहाल मुरम्मत न हो सकी। मकीनों ने इंतजामिया और मुतल्लिका अफसरान से मसाइल के सद्देबाब की अपील कर दी। डिफेंस रोड गुज्जर कॉलोनी इंतजामी गफलत के बाइस बदतरीन सीवरेज मसाइल का शिकार है। जमा सीवरेज का गंदा पानी कीचड़ में तब्दील हो गया, ताफुन फैलने लगा। अहले इलाका का कहना है कि हुकाम नोटिस लेकर मुस्तकिल बुनियाद पर सीवरेज सिस्टम की दुरुस्तगी के लिए इकदाम उठाएं। बारिश हो जाए 100 यानी कि मुश्किलात होती हैं। कोई गाड़ी गुजर जाए बहुत यानी कि मुश्किलात का सामना होता है। ना बंदा यानी कि इधर से गुजर सकता है। काफ़ी देर से यानी कि ख़राब है। ये तो इलेक्शन से पहले भी था। पहले भी कहते थे कि बन जाएगा, हो जाएगा। अब तो इलेक्शन भी हो गए हैं तो कोई यानी कि इसका कि गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर खान से श्रीलंकन वफ्द की मुलाकात। वफ्द की क़यादत श्रीलंकन वज़ीर बराए मजहबी और सकाफती उमूर ने की है। गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर खान से श्रीलंकन वज़ीर बराए मजहबी और सकाफती उमूर ने मुलाकात की। श्रीलंका और पाकिस्तान के दरमियान सियाहत के फ़रोग़ पर गुफ्तगू हुई। गवर्नर पंजाब का कहना था कि पाकिस्तान और श्रीलंका के माबैन तजारत और सियाहत के शोबे में फ़रोग़ देकर दोनों ममालिक के दरमियान ताल्लुकात को वुसअत देने के ख्वाहां हैं। पाकिस्तान में तारीखी मकामात टेक्सला, तख्तबही और वादिय सवात में कदीम बुद्ध मत के आसार हैं। गवर्नर सरदार का कहना था कि हम श्रीलंका को सियाहत के शोबे में मुश्तरका मनसूबों में सरमायाकारी की दावत देते हैं। अरफा करीम फेलोशिप प्रोग्राम के लोगों की तकरीब रुनुमाई। चेयरमैन वज़ीर आज़म यूथ प्रोग्राम राना मशहूद ने IT इंडस्ट्री को $25 अरब तक ले जाने का ऐलान कर दिया। अरफा करीम फेलोशिप प्रोग्राम लोगों की तकरीब रुनुमाई ऐवान इकबाल में हुई। अरफा करीम टावर के CEO ताबिंदा इस्लाम और शहबाज फहद भी मौजूद थे।
चेयरमैन वजीर आजम यूथ प्रोग्राम राना मशहूद अहमद खान का कहना था कि मुल्क की IT इंडस्ट्री को 25 अरब डॉलर तक ले जाना चाहते हैं। नौजवानों की बेहतरी के लिए इकदाम कर रहे हैं। आइंदा बजट से आवाम की बहुत सी उम्मीदें वाबस्ता हैं। स्पोर्ट्स को सनत का दर्जा देने जा रहे हैं। राना मशहूद अहमद खान का कहना था कि वजीर आजम का खेलों का इंडोमेंट फंड विफाक की सतह पर लाया जा रहा है। अभी से हम 2028 के ओलंपिक्स को टारगेट कर रहे हैं। गवर्नर खैबर पख्तूनख्वा फैसल करीम कुंडी के एजाज में एशाइया पीपी रहनुमा गुलाम मोहिउद्दीन की रहायशगाह पर एहतमाम किया गया। एशाइये में पीपल्स पार्टी रहनुमा एहसन ज़िया, रुबीना शाहीन भट्टू, जहां रावट्टू, जुल्फ़कार अली बदर, साबिक सदर लाहौर चैम्बर मियाँ मिसबाहुर रहमान समेत दीगर ने खुसूसी शिरकत की। हाफिज़ गुलाम मोहिउद्दीन का कहना था कि फैसल करीम कुंडी एक दिलेर इंसान है और बेशक वो पार्टी से मिलने वाली हर जिम्मेदारी को खूब निभाएंगे। फैसल करीम कुंडी का कहना था कि खैबर पख्तूनख्वा एक सोशल मीडिया का है और एक दूसरे का है। 3 अरब खैबर पख्तूनख्वा की तालीम के लिए बजट रखा गया है। खैबर पख्तूनख्वा हुकूमत ने तालीम पर 1 रुपया खर्च किए, जबकि वो वक्त दूर नहीं जब वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा बनेगा। पर 10 साल में हुआ क्या है, और मैं आपको ये दावत देता हूँ कि आए मेरे मेहमान बने। गवर्नर हाउस आपके लिए खुला है, ये अवामी गवर्नर हाउस है। हर शख्स के लिए, हर पार्टी के लिए गवर्नर हाउस खुला है। और इंशाअल्लाह ताला मैं नहीं कहता कि उसमें क्या हुआ है, आप आकर उसके जज बने। जिस जमात ने 10 साल वहाँ पर हुकूमत की और जिस जमात ने नौजवानों को एक्सप्लॉइट किया, उन्होंने कहा हेल्थ 15 साल तक हमारे खैबर पख्तूनख्वा में कोई इंटरनेशनल क्रिकेट नहीं हुई, कोई स्पोर्ट्स एक्टिविटी वहाँ पर नहीं हुई। मैं अपनी तरफ से इंशाअल्लाह ताला आपको पूरी यकीन दहानी कराता हूँ, जब भी आपको मेरी जरूरत होगी मैं इंशाअल्लाह आपके पास मौजूद हूँगा। अपने सूबे में भी काम करूँगा, आपके सूबे में भी आऊँगा और इंशाअल्लाह ताला जो है मिलजुल कर जो है इंशाल्लाह इसको हम आगे बढ़ाएंगे, अपनी पार्टी को आगे लेकर जाएंगे। इंशाल्लाह ताला आप लोगों की सपोर्ट की ज़रूरत है, आप थोड़ा सा सपोर्ट करें इंशाल्लाह ताला पार्टी। रुकन कौमी असम्बली मलिक सैफुल मलूक खोखर की खुली कचहरी शहरियों और लीगी कारकुनान को दरपेश मसाइल सुने, इजाले के लिए अहकाम जारी किए। सदर मुस्लिम लीग नून लाहौर और रुकन कौमी असम्बली मलिक सैफुल मलूक खोखर ने खुली कचहरी का इनेकाद किया। शहरियों के मसाइल सुने और सरकारी महकमों के अफसरान को अवामी मसाइल फौरी हल करने के अहकाम जारी किए। मलिक सैफुल मलूक खोखर का कहना था कि शहरियों ने सरकारी महकमों से मुतालिक शिकायत दर्ज कराई। खुली कचहरियाँ लगाने का मकसद ही अवामी खिदमत है। मुस्लिम लीग नून के अरकान असम्बली अपने अपने हल्कों में अवामी मसाइल सुन रहे हैं और हल भी कर रहे हैं। खुली कचहरी में मलिक फैसल अशरफ खोखर, मलिक काशिफ हुसैन खोखर, साद शाह, मलिक मतियुर रहमान खोखर और दीगर ने भी शिरकत की। रुकन कौमी असम्बली राना मुबशर इकबाल की खुली कचहरी दुल्लू खुर्द में अवामी मसाइल सुने, जबकि हल करने के लिए अहकाम भी जारी किए। MNA 124 राना मुबशर इकबाल ने दुल्लू खुर्द में मियाँ मकसूद आलम के डेरे पर खुली कचहरी का इनेकाद किया। MPA PP 163 मियाँ इमरान जावेद, MPA PP 164 राशिद मिनहास ने खुसूसी शिरकत की। मियाँ चांद नंबरदार, मियाँ शब्बीर और दीगर भी इस मौका पर मौजूद थे। वापडा वासा के नुमाइंदगान समेत अहले इलाका ने कसीर तादाद में शिरकत की। PTI रहनुमा मियाँ महमूद रशीद पेट में तकलीफ पर सर्विसेज हस्पताल मुंतकिल, टेस्ट CT स्कैन में अपेंडिक्स की तशखीस पर ऑपरेशन किया गया। तहरीक इंसाफ के रहनुमा मियाँ महमूद रशीद को पेट में शदीद दर्द पर सर्विसेज हस्पताल मुंतकिल किया गया। ज़राए के मुताबिक सर्जिकल यूनिट 3 के सरबराह प्रोफेसर यासीन रफ़ी ने फौरी अपेंडिक्स का कामयाब ऑपरेशन किया। अपेंडिक्स की हालत काफ़ी ख़राब थी, मगर डॉक्टर्स की जानिब से कामयाब ऑपरेशन किया गया। मियाँ महमूद रशीद की तबीयत अब पहले से बेहतर है। इस्तेकाम पाकिस्तान पार्टी में शमूलियत का सिलसिला जारी। सियासी और समाजी शख्सियात, नायब सदर अंजुमन ताजरान, यंग डॉक्टर्स और अवामी नुमाइंदों की IPP में शमूलियत का ऐलान। नायब सदर अंजुमन ताजरान सैयद अदनान शाह और मियाँ अदनान की क़यादत में वफ़द ने IPP क़यादत से मुलाकात की। यंग डॉक्टर्स, सिविल वर्कर्स और अवामी नुमाइंदों के वफूद ने भी राना नज़ीर अहमद और शेब सिद्दीकी से मुलाकातें की। IPP में शामिल होने वालों का विफाकी वज़ीर और सदर IPP अब्दुल अलीम खान की क़यादत पर मुकम्मल एतमाद का इजहार। सदर और जनरल सेक्रेटरी इस्तेकाम पाकिस्तान पार्टी पंजाब ने शुरका को पार्टी मफलर पहनाकर खुशामदीद कहा। शोएब सिद्दीकी का कहना था कि IPP अवामी सतह पर दिन ब दिन मकबूलियत हासिल कर रही है। सदर IPP पंजाब राना नज़ीर अहमद खान का कहना था कि इस्तेकाम पाकिस्तान पार्टी अवाम की हकीकी नुमाइंदा जमात बन चुकी है और मौका पर मरकजी रहनुमा IPP नुमान लंगड़ियाल और सदर आजम क्लॉथ मार्केट मलिक नसीब जमान भी मौजूद थे।
ایکسپو سینٹر میں سجی پاکستان کی سب سے بڑی پراپرٹی ایکسپو، 100 سے زائد پراپرٹی ڈیلرز بلڈرز نے اسٹال سجائے۔ چیئرمین وزیر اعظم یوتھ پروگرام رانا مشہود احمد خان اور گورنر پنجاب سردار سلیم حیدر خان نے بطور مہمان خصوصی شرکت کی۔ پاکستان کی سب سے بڑی پراپرٹی ایکسپو سینٹر میں سجائی گئی۔ شہریوں کی بھی بڑی تعداد نے شرکت کی اور پراپرٹی سٹالز کا دورہ کیا۔ چیئرمین وزیر اعظم یوتھ پروگرام رانا مشہود احمد خان نے تمام سٹالز کا دورہ کیا۔ رانا مشہود کا کہنا تھا کہ آج کا ایکسپو بہت بہترین تھا، عوام کا کافی زیادہ رجحان ہے، مستقبل میں پراپرٹی کا کاروبار بھی پاکستان میں عروج پر ہوگا۔ ہمارا مشن ہے کہ ملک میں ہر کاروبار ترقی کرے، پاکستان کا مستقبل روشن ہے۔ راستہ کاروباروں کی ترقی کی طرف جا رہا ہے، تو یہ سال سوا سال ہم سب نے مل کے، ہم عوام کے ساتھ مل کے اپنا حصہ ڈال رہے ہیں اور سوا سال تک انشاءاللہ پراپرٹی بھی جو ہے ترقی کرے گی اور باقی جو ہے چیزیں وہ بھی ترقی کریں گی۔ گورنر پنجاب سردار سلیم حیدر خان نے بھی تمام سٹالز کا دورہ کیا اور ایکسپو کو سراہا۔ ان کا کہنا تھا کہ افسوسناک بات ہے کہ ہاؤسنگ سوسائٹی نے زرعی زمین کا خاتمہ کر دیا ہے، اس کے لیے لازمی پالیسی ہونی چاہیے۔ پیغام دیتا ہوں کہ تمام سیاسی جماعتیں ایک ہو جائیں، اپنی ضد اور انا کو چھوڑ دیں، عوام کو ہماری ضرورت ہے۔ ایک ایکسپو کا انعقاد کیا اور اس خوبصورت پروگرام میں اتنی بڑی تعداد میں آپ کے شامل ہونے سے یقیناً رونقوں میں اضافہ ہوا، کیونکہ ان رونقوں کو آگے عوام تک آپ ہی پہنچائیں گے۔ اور یہ ایک میلے کا سماں ہے، بہت سارے لوگ یہاں پہ موجود ہیں۔ میں سمجھتا ہوں کہ یہ بہت اچھی ایک کاوش ہے کہ جس سے اس طرح کی ایکٹیویٹیز سے جو ہے ہمارے ملک میں بھی جو ہے وہ ریل پیل بڑھے گی۔ تقریب کے اختتام پر گورنر پنجاب کو اور مہمان گرامی کو تحائف سے نوازا گیا۔ ایکسپو سینٹر ہال نمبر 2 میں پاکستان کی سب سے بڑی پراپرٹی ایکسپو کا انعقاد۔ الکبیر ڈیولپرز نے بھی اپنا بوتھ سجایا۔ الکبیر ڈیولپرز کے بوتھ میں شہریوں کا رش لگ گیا۔ ایکسپو سینٹر میں سجی پراپرٹی ایکسپو میں سب سے زیادہ رش الکبیر ڈیولپرز کے بوتھ پر دکھائی دیا۔ الکبیر ڈیولپرز کے نمائندگان نے شہریوں کو نت نئے الکبیر پروجیکٹ سے آگاہ کیا۔ الکبیر ڈیولپرز کے جی ایم سیلز مارکیٹنگ محمد یاسر کا کہنا تھا کہ الکبیر ڈیولپرز کے پروجیکٹ بہترین ہیں، اسی وجہ سے لوگوں کا رش ہمارے بوتھ پر سب سے زیادہ ہے۔ بہت سارے لوگوں نے وزٹ کیا اور ہماری ایکسپیکٹیشن سے زیادہ اچھا رسپانس آیا، اور وہ لوگ آئے ہمارے پاس جن کی انویسٹمنٹ تھی اور وہ کسی وجہ سے ہمارے آفسز نہیں آ سکتے اپنی مصروفیت کی وجہ سے، ان کو ہم نے ان کی انویسٹمنٹ کے حوالے سے بریف کیا اور اپنے آنے والے پروجیکٹس کے حوالے سے بریف کیا۔ اور جو ہمارے جو نیا پروجیکٹ جس طرح ابھی لاسٹ 2-3 ڈیز پہلے جمیرہ پارک ولاز لانچ ہوا ہے، الحمدللہ اس پہ بہت اچھا رسپانس آیا۔ ایگزیکٹو مارکیٹنگ آفیسر ارسلان محبوب کا کہنا تھا کہ ایکسپو کے تیسرے دن بھی شہریوں کا اچھا رسپانس دیکھنے میں آ رہا ہے۔ الحمدللہ ہمارا کافی اچھا فیڈ بیک رہا ہے۔ جمیرہ پارک ولا ہمارا نیولی پروجیکٹ ہے اور الکبیر ڈیولپرز 2016 سے ہمارے آنریبل جو نیشن ہے اس کو پرووائڈ کر رہا ہے، سرو کر رہا ہے۔ وی آر پرووائڈنگ انٹرنیشنل اسٹینڈرڈز لیونگ ہاؤسنگ سوسائٹی ٹو آر پاکستانی ٹو آر لوکلز۔ عوام الناس کا کہنا تھا کہ الکبیر ڈیولپرز کے پروجیکٹ دور جدید کے مطابق بہترین قیمت میں موجود ہیں۔ کیمرامین شاہد محمود کے ہمراہ فریحہ بطول، سٹی 42۔ ڈی آئی جی آپریشنز محمد فیصل کامران کی زیر صدارت اجلاس۔ عید الاضحیٰ کے سیکیورٹی انتظامات، جرائم کی صورتحال سمیت دیگر اہم امور کا جائزہ لیا گیا۔ ڈی جی آپریشنز محمد فیصل کامران کی زیر صدارت اجلاس میں ڈویژنل ایس پیز، ڈی ایس پیز اور ایس ایچ اوز نے شرکت کی۔ عید الاضحیٰ کی سیکیورٹی انتظامات، جرائم کی صورتحال، زیر التوا درخواستوں اور ایس ایچ اوز کی کارکردگی کا جائزہ لیا گیا۔ ڈی آئی جی آپریشنز نے شہر کے داخلی اور خارجی راستوں، تجارتی مراکز، بینکوں، مزارات، سرکاری اور حساس تنصیبات کی سیکیورٹی اور جرائم پیشہ عناصر کے خلاف جاری کریک ڈاؤن کا بھی جائزہ لیا۔ فیصل کامران نے مویشی منڈیوں کے لیے مؤثر سیکیورٹی پلان ترتیب دینے، اشتہاری مجرموں، عدالتی مفروران، منشیات فروشوں اور جرائم پیشہ منظم گروہوں کے خلاف کارروائیاں مزید تیز کرنے کا حکم دے دیا۔ شیعہ علماء کونسل کے وفد کی جامعہ نعیمیہ آمد۔ مفتی عمران حنفی اور دیگر نے وفد کا استقبال کیا۔ ڈاکٹر راغب حسین نعیمی کو چیئرمین اسلامی نظریاتی کونسل بننے پر مبارکباد پیش کی۔ شیعہ علماء کونسل کے وفد کی جامعہ نعیمیہ آمد۔ وفد نے ڈاکٹر راغب حسین نعیمی کو چیئرمین اسلامی نظریاتی کونسل بننے پر مبارکباد دی، پھولوں کا گلدستہ بھی پیش کیا۔ وفد کی قیادت سیکریٹری شیعہ علماء کونسل پنجاب قاسم علی قاسمی نے کی۔ وفد میں علامہ یوسف جعفری، مولانا ارشد آبدی اور دیگر نے بھی شرکت کی۔ ایک کانسٹیٹیوشنل انسٹیٹیوشن ہے، آئینی ادارہ ہے
اور اس آئینی ادارے میں مدام المہام چیئرمین ہے. چیئرمین اس ادارے کے تمام تر معاملات کا ذمہ دار ہوتا ہے اور یہ ریاست کا ایک خوشنما چہرہ ہے جس میں ریاست اسلامک کنجنکشن کے حوالے سے کسی بھی قسم کے سوال کا جواب حاصل کرنا چاہے تو وہ اسلامی ذاتی کونسل سے رہتی ہے. یعنی تمام لاہور عجائب گھر میں ویسٹرن ماسٹرز کی ریپلیکیٹ نمائش پنجاب یونیورسٹی کے فائن آرٹس ڈپارٹمنٹ کے طلباء نے اہتمام کیا. نمائش کا افتتاح سری لنکن وزیر برائے مذہبی اور ثقافتی امور نے کیا. سیاحوں کی جانب سے طلباء کے کام کو خوب سراہا گیا. لاہور عجائب گھر میں پنجاب یونیورسٹی کی فائن آرٹ طلباء کی جانب سے آئل آرٹسٹوں کو خراج عقیدت پیش کرنے کے لیے ویسٹرن ماسٹر کی بنائی گئی پینٹنگز کو ریپلیکیٹ کیا گیا. نمائش کا افتتاح سری لنکا کے مذہبی اور ثقافتی امور کے وزیر نے کیا اور طلباء کی کاوشوں کو سراہا. It's a rare privilege for us to be here from Sri Lanka to Pakistan and to Lahore Museum for this exhibition. And we take this opportunity to, may not be the original, but originals were masterpieces. If they do copy it perfectly, it becomes another masterpiece. نمائش میں طالبات نے اپنے فائنل پروجیکٹس میں 1888 میں ویسٹرن ماسٹرز کی بنائی گئی پینٹنگز کو اپنے انداز میں بنایا اور آئل ماسٹرز کو خراج عقیدت پیش کیا. ری برتھ آف اینشینٹ گریک فلاسفی. اس پینٹنگ کے اندر سارے آرٹسٹ فیمس میتھمیٹیشین اس ٹائم کے ہیں جیسے کہ ارسطو, پلیٹو اور سوکریٹ. اس پینٹنگ کے اندر سب وہ موجود ہیں جو کہ اس دور میں تھے. اور اس پینٹنگ کی جو فیمس ہے وہ اس کے آرکیٹیکچر کی وجہ سے ہے, اس کے انٹیریئر کی وجہ سے ہے. ہم نے بیسیکلی اولڈ ماسٹرز کی پینٹنگ کو ریکریٹ کیا اور ہم نے اولڈ ماسٹرز کی پینٹنگز کو اپنے لوکل آئل پینٹرز کے ساتھ جو ہے ٹریبیوٹ پیش کیا ہے. اسی لیے ہم نے یہاں پہ جتنی پینٹنگز ہیں وہ سب ایک الگ ان کا مقصد ہے اور ایک الگ ان کے پیچھے پورا تھیم ہے اور ہم نے ان سب پینٹنگز کو آئل پینٹس میں بنایا ہے. سری لنکن بدھ مت کے مذہبی پیشوا پنجاب یونیورسٹی کے سینئر پروفیسر سمیرا جمیل, ڈپٹی ڈائریکٹر عاصم رضوان اور میوزیم کے افسران بھی موجود تھے. طالبات کی 6 مختلف پروجیکٹس کی نمائش 7 دن تک جاری رہے گی. کیمرامین ٹیپو کے ساتھ کومل اسلم, سٹی 42. FIDI آرگنائزیشن کے زیر اہتمام شطرنج ٹورنامنٹ کا انعقاد ویلنچیا کمیونٹی کلب میں اہتمام کیا گیا. سیکریٹری ویلنچیا سوسائٹی فخر بٹ نے خصوصی شرکت کی. شطرنج ٹورنامنٹ میں 40 ممبران نے حصہ لیا. بچوں اور خواتین سمیت سینئر سٹیزنز بھی مقابلے کا حصہ بنے. سیکریٹری ویلنچیا سوسائٹی فخر بٹ کا کہنا تھا کہ ایسی سرگرمیاں شہریوں کی ذہنی صلاحیتوں کو بہتر بناتی ہیں. آج کے اس ایونٹ میں ہماری توقع سے کہیں بڑھ کے بچوں نے حصہ لیا. بڑے بھی, یوتھ بھی آئی, بچے بھی آئے اور بڑا زبردست ادھر مقابلہ ہوا. اس طرح یہ بڑا اچھا رہا اور اس کو انشاءاللہ ہم کنٹینیو رکھیں گے. تقریب میں فنانس سیکرٹری دلاور محمود, جمیل قریشی, عتیق بٹ, ایم ایاز, ممبر سینٹرل ایگزیکٹو کمیٹی بدر بٹ, نیشنل شطرنج چیمپئن عامر کلیم اور دیگر ایگزیکٹو ممبران نے شرکت کی. چیس ایک ایسا گیم ہے جو کہ نہ صرف ایک سپورٹس ہے بلکہ دنیا میں اس کو اڈاپٹ کیا گیا ہے ایز ایجوکیشنل ٹول. تو بہت سارے دنیا میں جو ملک ہیں, ممالک ہیں, انہوں نے اپنے کریکولم میں اس کو اڈاپٹ کر لیا ہے. ہم نے یہاں پہ چیس کا یہ ٹورنامنٹ کروایا ہے اور اس میں 7 سال کے بچے سے لے کے سینئر سٹیزنز تک 68 ایئرز کی ایج تک کے پارٹیسپینٹس ہمارے پاس موجود تھے. ٹورنامنٹ کے تمام کیٹیگریز میں جیتنے والوں میں کیش انعامات تقسیم کیے گئے. شرکا کا کہنا تھا کہ ایسی سرگرمیاں بچوں میں ذہانت کو ابھارنے میں اہم کردار ادا کرتی ہیں. کیمرامین زاہد ملک کے ہمراہ اسوا فاطمہ, سٹی 42. دن بھر کی تھکاوٹ دور کرنے شہری چائے پراٹھا کھانے وسنت پورہ شاد باغ پہنچ گئے. مزید جانے کے طلحہ اشرف سے. جی طلحہ. وسنت پورہ کے علاقے میں موجود ہوں جبکہ رات کے اوقات میں گرمی میں بھی اس وقت جو کہ شہریوں کی بڑی تعداد یہاں پر پہنچ چکی ہے اور پراٹھے کھائے جا رہے ہیں, چائے پی جا رہی ہے, دوستوں کے ساتھ گپ شپ لگائی جا رہی ہے. کیا وجہ ہے پوچھ لیتے ہیں. بتائیے گا کہ رات کے وقت یہاں پر اکثر دیکھتے ہیں کہ رش لگا ہوتا ہے, پراٹھے چائے کھا رہے پی رہے ہیں, تو کیسے دیکھتے ہیں لوگ, کیسے لوگ؟ بیسیکلی یہ نا ایک ٹرینڈ بن چکا ہے کہ لوگ آتے ہیں, دوست آتے ہیں, باپ آتے ہیں, فیملیز کے ساتھ آتے ہیں, بیٹھتے ہیں رات کے ٹائم. گرمی بھی ہے لیکن پھر بھی لوگ آ رہے ہیں کیونکہ چائے ہمارا یہ معیار ہے. ہماری یہ 3ری 4تھی برانچ ہے ماشاءاللہ سے. آج تک یہ ایسا نہیں ہوا کوئی بھی آیا اور ڈس اپوائنٹ ہو گیا ہے. ہمارے جو ویٹرز ہیں, ہمارے جو ٹیم ممبرز ہیں, شیف ہیں, وہ ایسا ٹریٹ کرتے ہیں بندے کو کہ وہ بندہ روز آتا ہے, بیٹھتا ہے, چائے پیتا ہے. لائک وہ جتنی بھی اس کو ٹینشن ہوتی ہیں نا, پریشانیاں گھر پہ ہوتی ہیں یار, وہ آتا ہے, چائے پیتا ہے, چائے کا سپ لیتا ہے, اس کی ساری ٹینشن ختم ہو جاتی ہے. اس وجہ سے آپ دیکھ رہے ہیں گرمی ہے, پسینے چل رہے ہیں لیکن لوگ آ رہے ہیں, پراٹھا کھا رہے ہیں, اپنے وہ سب چیزیں. بالکل شہری کی جانب سے دن بھر کی تھکاوٹ دور کرنے کے لیے چائے اور پراٹھا کھانے کے لیے یہاں پر آیا جاتا ہے. بڑی تعداد میں یہاں پر بچے بھی موجود ہیں, بڑے بھی موجود ہیں. ٹھیک ہے طلحہ اشرف, آپ کا بہت شکریہ.
न्यूज़ बुलेटिन से फिल वक्त इतना है।